कथा न संभले ते हूँ एक उठला। आपने खेत गया था। हाँ। के दास सगळा हाथ में हीरा आया। आया। मोन के जन्म रो मोल घाल गोफण में वाया। आया। गोफण घाले वाविया, हीरो रो लारे एक। आयो हीरो पारखू तो रोयो माथो टेक। रोयो माथो टेक, हेरा ने घणा जमाया। जमाया। के दास राम हाथ में हीरा आया। के दास राम कर्म गत जाए नी जाणी। परण्या छोड़े से गवीजे राधा राणी। राधा राणी गवीजे सीता ने वनवास। सकल भोम रे राज में कियो डूमरो दास। कियो डूमरो दास, निज घर भरायो पाणी। के दास राम कर्म गत जाए जाणी। कर्म री गति रखाणी। ए दास राम, और धनवंती धर्म नहीं करे, नरपत करे नहीं न्याव। भगत जन भजन नहीं करे, जो कीजे क्या उपाय? कीजे क्या उपाय? ये तो सलाह सुनो हमारी। दो बेटी रे पूत तो नदियों में भारी। जाए दरिंदा खावता धरणी टके नहीं पाँव। धनवंती धर्म नहीं करे तो नरपत करे न्याव। वाह साहब वाह। मालमा पलटी वेश बदल किस धोळा हुआ। हमें डर पण लागी दी तो जो नहीं पा। समझ मन संताप आज बुढ़ापो आवियो। आवियो। ये जपो हरि राजा, हमें जो नहीं पा। मोती ऐसी भी उनियारे ऊपर दियो। हमें मरे मरवा दियो नहीं तो जो नहीं पा। सटकरा दिन श्यार भादर कोई बरसी गया। हमें तुरंत बुढ़ापो त्यार मारो बोल नहीं पा। और बूढ़ा गया गड़े, हमें कड़ियों में कटीड़ा पड़े। हमें लंका गई लड़े, तो लोग नहीं पा। कोई की दुखे पेट, सेवा पर सूझे नहीं। हमें घणी लागी पीड़, हमें भोजन रूप भावे नहीं। भावे नहीं। और धरती होवे न कोई थोंबा पर थर हरे। हमें तीजी मर गई टोंग, तो जो नहीं पा जावतो। दन गयो डूबोण, मारो पड़ गयो मांडवो। हमें तर में खेसा तो, तो जो नहीं पा जावतो। भाई।